सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हो हल्ला हंगामा के बीच कृषि विधेयक राज्यसभा से पास हो गए। विपक्षी उपसभापति हरिवंश से विधायक छीने के कोशिश कैलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 14,000 करोड़ के 9 गो एनएच परियोजना के करतन कार्यारंभ। एलएसी के आउ 6 गो चोटी पर भारत कब्जा जमौलक। उन्हें चीन एकदम से बौखला रहा है। अबले भारत 20 चोटी पर कब्जा जमा चुकल है। देश भर में कोरोना मरीज के संख्या 54,57,809 तक पहुंच गया। अबले 87,396 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 43,60,324 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,66,542 तक पहुंच गया। अबले 864 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 1,54,443 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। 188 दिन बाद आज से लोग कर सकता ताजमहल के दीदार। अयोध्या में बने वाला मस्जिद मक्का ऐसन काबा शरीफ नियन चौकोर हो सका है। आज से स्कूल तो खुलत, बाकी नियमित कक्षा न चलावल जाए। 9वां से लेके 12वां तक के लइकन पढ़ाई के बारे में अपन शिक्षक सभे से पूछताछ कर सका था। राज्यसभा में उठावल गए भोजपुरी के संविधान के 8वां अनुसूची में शामिल करे के मांग। मुजफ्फरपुर में 80 लाख रुपया के चरस जब्त कल गए। 8 गो तस्कर के भी गिरफ्तार कल गए है। दक्षिण के हीरोइन पायल घोष लगौलन अनुराग कश्यप पर यौन शोषण के आरोप। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,11,21,242 तक पहुंच गया। अबले 9,63,363 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,27,18,218 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। बेलारूस में राष्ट्रपति चुनाव के विरोध में सड़क पर उतरलन हजारों महिला। अब उत्तर कोरिया के सभी स्कूल में रोज 1.5 घंटा पढ़ावल जाए किम जोंग उन से जुड़ल विषय। चीन नेपाल के हुमला में बनौलक 9 गो बिल्डिंग। अमेरिकी राष्ट्रपति के भेजल गेल जहर से भरल पार्सल। पाकिस्तान दाऊद इब्राहिम ऐसा 21 गो नामी आतंकी के खातिरदारी कर रहा है। अर्जेंटीना में महंगाई और भ्रष्टाचार के खिलाफ लोग सड़क पर उतर गए। गया निगम कर्मी सभा के हड़ताल खत्म हो गए। आज से शहर में हुए सफाई। 36 दिन बाद आज से खुला विष्णुपद मंदिर के द्वारी। गया जंक्शन पर ऑनलाइन होए लिफ्ट और टिकट काउंटर के उद्घाटन। फल्गु नदी के देवघाट पर बनावल जाए रबर के डैम, जकर लंबाई 405 मीटर और ऊंचाई 3 मीटर होए। गया के डीएम कैलन डैम के निरीक्षण। बोध गया में रोटरी क्लब 2 जगह पर ऑक्सीजन बैंक खोलल। और अब कुछ खेल के समाचार। उच्च विद्यालय चाकन में स्वर्गीय राम लखन सिंह टूर्नामेंट के कैल गेल उद्घाटन। फतेहपुर के डुमरी चट्टी पंचायत में दौड़ प्रतियोगिता आयोजित करल गया। उन्हें आईपीएल में सुपर ओवर में दिल्ली कैपिटल किंग्स 11 पंजाब के हरौला। एमसीए चाहा है कि मुंबई में होवे मुश्ताक अली टूर्नामेंट। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी छाया है और गया के आसपास आज सवेरे भारी बारिश हो, अभी आओ पानी बरसत और चली चली अपने सभे से नहीं हो रहा। मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।